माते हे होली अउ न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला सुनील टाइगर के जय जोहार। संगवारी हो, अब हमर वेशभूषा ला देख के तो आप मन समझ ही गए हा, आज हे होली के तिहार। त सबले पहिली तो आप मन ला भाई होली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ देखा तो आज कोन आए हे होली म हमर स्टूडियो म। हमर स्टूडियो म आज हमर छत्तीसगढ़ के जाने माने कवि मन आए हे अउ ए मन अपन हास्य व्यंग ले, कविता के माध्यम ले, गीत के माध्यम ले का का रंग आप मन के ऊपर म छोड़े बर आए हे, तेला आप मन ला बताबो। तब भाई, ज्यादा बेरा तो मैं लव नहीं, मैं सीधा लेके चलत हूँ आप मन ला हमर कवि मन करा। सबले पहिली आप मन ला परिचय करवावत हूँ हमर जाने माने कवि, जांजगीर चांपा ले आए हे श्री सुरेश पैगवार जी। अउ सुरेश पैगवार जी जाने माने कवि हे, बहुत बढ़िया कविता लिखथे। आज हमन ला हंसाए बर, गुदगुदाए बर अउ होली के रंग डारे बर आए हवय। तो सुरेश पैगवार भैया, जय जोहार। सबले पहिली तो स्वागत हे तोर हमर स्टूडियो मा। अउ मैं ह सुरेश पैगवार भैया ला आग्रह करिहौं कि बाकी जो हमर कवि भाई मन आए हे, ते मन के परिचय ला ओहा देवय। धन्यवाद सुनील टाइगर जी। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। जय जोहार। जम्मो दर्शक मन ला रंग भरे शुभकामना, ये होली के हुड़दंग भरे शुभकामना, ये होली के हुड़दंग भरे शुभकामना। बहुत बढ़िया। भाई, कवि सम्मेलन हमर माते हे होली मा, आप सब कवि मन के स्वागत करत हूँ मैं। भाई, होली के तिहार ए हंसी के, होली के तिहार ए खुशी के, होली के तिहार ए झगरा ठेनी ला भुलाए के, चारी चुगली ला भूल जाए के, होली के तिहार ए छक के पिए अउ पियाए के। बहुत बढ़िया बात है भैया, वाह। तो हमर कहना है कि आज होली के रंगीन शाम आए, हाँ। अउ ये शाम आप सबके नाम आए। आज होली के रंगीन शाम आए, अउ ये शाम आप सबके नाम आए। आप बस हंसत मुस्कुरात रहो, आज के हमर यही पैगाम आए। आज के हमर यही पैगाम आए। बहुत सुंदर। आज के हमर कवि सम्मेलन मा दुरुग भिलाई ले भैया बलराम चंद्राकर जी आए हैं। आप गीतकार हैं, छत्तीसगढ़ के लाडला कवि हैं। ओकर बाद मा मंझोत मा बैठे हैं मऊहापाली सारंगढ़ ले भैया दुर्गा शंकर इजारदार जी। आप छंद के बहुत बढ़िया ज्ञाता हव। ओकर बाद हमर बालको कोरबा ले जितेंद्र वर्मा जी खैरझेटिया हैं, वो आए हैं हमर बीच मा। अउ बहुत बढ़िया छंद के एक से एक रचना, हास्य रचना से लेके श्रृंगार के रचना आप उनसे सुनिहाव। अउ उला छेव के ला तो आप सब जानत हव, आपके चहेता सुनील टाइगर जी हैं। तो मैं सबले पहली हमर शुरुआत हम कवि सम्मेलन के गीत से करबो। तो भैया बलराम चंद्राकर जी ला मैं आमंत्रित करत हूँ कि आज के कवि सम्मेलन के शुरुआत करें भैया बलराम चंद्राकर जी। धन्यवाद पैगवार जी। आप जम्मो संगवारी कवि मन ला जौन आज स्टूडियो में उपस्थित हव, सब ला जोहार करत हव। संगे संग सब्बो दर्शक बंधु मन ला भी, श्रोता बंधु मन ला भी जोहार हे। आज ये होली के और फागुन के तिहार के मौसम हे। पूरा महीना बसंत ऋतु से मस्त श्रृंगार मान हे, चारों तरफ बहार हे। अइसन खुशनुमा मौसम में मैं एक सुंदर रचना फागुन के तिहार के अवसर में आप मन के बीच प्रस्तुत करना चाहत हूँ। स्वागत। ये गीत आप मन के बीच पेश हे। फागुन आगे रे, फागुन आगे रे। वाह, वाह। फागुन आगे रे, फागुन आगे रे। मन होगे मतौना, आहा। महकत हे घर के दौना। आहा। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे। वाह, वाह, वाह। फागुन आगे रे। क्या बात भैया। फागुन आगे रे, फागुन आगे रे। मन होगे मतौना, आहा। महकत हे घर के दौना। आहा। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे, वाह, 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 वाह। फागुन आगे रे। वाह भैया। पियर पियर सरसों के फूल, लइका खेलय झुलना रे झूल। उल्हुआ उल्हुआ डारा खांधा, मछरी माते तरिया बांधा। बड़े बिहनियल कुकरा बासे रे, वाह, वाह, वाह। फागुन आगे रे। वाह, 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 वाह। फागुन आगे रे, क्या बात है, क्या बात है। फागुन आगे रे। मन होगे मतौना, आहा। महकत हे घर के दौना। आहा। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे, फागुन आगे रे। वाह, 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 बहुत बढ़िया। बइला बछरू मेछरावत हे, बेंदरा पिकरी मऊंघावत हे। वाह, वाह। नहवा गरेरा पानी रे, वाह, वाह। कोयली के गुरतुर बानी रे। वाह। ढोल नगाड़ा मृदंग बाजे रे, फागुन आगे रे। क्या बात है। फागुन आगे रे, फागुन आगे रे। मन होगे मतौना, वाह, वाह। महकत हे घर के दौना। वाह। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे, फागुन आगे रे। क्या बात है। वाह, वाह। कहूँ धनहा डोली खाली हे, कहूँ खेत म गहूँ के बाली हे। जिल्लो चटकै तिंवरा मटकै, क्या बात। मऊरे आमा मा फर लटकै। बरछा के कुसियार पेरागे रे, क्या बात है। फागुन आगे रे। फागुन आगे रे, फागुन आगे रे। मन होगे मतौना, आहा। महकत हे घर के दौना। आहा। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे, वाह, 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 वाह। फागुन आगे रे। वाह, वाह, वाह। मधुमद रस ला टपकावत हे, क्या बात। मऊहा हर तीर बुलावत हे। वाह। दुल्हिन ला मइके जाना हे, परसा हर फूल सजावत हे। वाह। रंग अबीर गुलाल उड़ागे रे, वाह, वाह, वाह। फागुन आगे रे। फागुन आगे रे, फागुन आगे रे। मन होगे मतौना, वाह, वाह। महकत हे घर के दौना। वाह। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे, फागुन आगे रे। क्या बात भैया। दुख पीरा बिसरावय फागुन, हाँ। मन अब्बड़ हरसावय फागुन। बुढ़वा म जवानी डारय अउ आगी जवान म बारय फागुन। क्या बात, क्या बात। गीत मया के नीक लागे रे, फागुन आगे रे। बहुत बढ़िया भैया। फागुन आगे रे, फागुन आगे रे। मन होगे मतौना, वाह, वाह। महकत हे घर के दौना। वाह। जंगल के रुख राई मा उमंग छागे रे, फागुन आगे रे। फागुन आगे रे, फागुन आगे रे। वाह, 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 वाह। भैया बलराम चंद्राकर जी फागुन के महीना के बहुत बढ़िया विशेषता बताइन, लेकिन मोर बोली म सुनव कि होय रंग के बौछार त समझ ले होली। होली। वाह, वाह, क्या बात। होय रंग के बौछार त समझ ले होली हे, उमड़े घुमड़े पियार त समझ ले होली हे। अउ रस भरे भौजी के मीठी बोली मा। वाह, वाह, वाह। रस भरे भौजी के मीठी बोली मा, हाँ। मन हो जाए गुलजार त समझ ले होली है। वाह, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब मैं हमर जोरदार हास्य व्यंग के कवि जो बालको कोरबा ले पधारे हैं, जितेंद्र वर्मा खैरझिटिया जी ला आमंत्रित करत हूँ। स्वागत भैया। कि वो अपन हास्य व्यंग से यहाँ के हास्य व्यंग के अपन रचना ला प्रस्तुत करके मन ला गदगद करें। स्वागत, स्वागत है खैरझिटिया जी। धन्यवाद भैया जी। न्यूज़ 36 संग जुड़े जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार। जोहार। बरसा सेम्हर फूल हा, अंगरा कस हे लाल। वाह। आमा बांधे मौर ला, अउ माते मउहा डार। डार। क्या बात। पुरवाही सरसर चले, अउ डोले पीपर पात। क्या बात। अउ बर पाना बर्रात हे। क्या बात है। रोजे दिन अउ रात। एक ठन अउ दोहा। हाँ। खिनवा पहिरे सोनहा। वाह, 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 वाह। खिनवा पहिरे सोनहा, लुगरा हरियर जाम। क्या बात भैया। अउ चांदी के पैरी सजा, बम्हरी छेड़े तान। क्या बात। फागुन के जतका वर्णन करबे भैया, हाँ, कमतीच हे कहि दे। कमतीच हे। लेकिन सही कहे भैया। माते हे फागुन, हाँ। अउ माते हे फाग म, हाँ। 18-19 साल के लइका मन ह, हाँ। अब मैं तो नहीं आंव भाई ओमे। हाँ। भैया, ओमन कैसे माते हे? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बूढ़े हव। अनुभव है, अनुभव। चलो, महूँ माते हंव, माते हंव, तभे ते चीज ला लिखे रहे हंव। हाँ, हाँ। ते हास्य व्यंग बर एक ठन, हाँ। कि अइसने म दिल कैसे नी जलही। हाँ। मन लगा के सुनहू जी तुमन। हाँ। बिल्कुल, बिल्कुल। ओंठ म लगाए रही लथपथ ले लाली, हाँ, हाँ। कान म झूलत रही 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 के बाली, बाली। अउ पुरवैया हवा संग चुंदी उड़ात रही, अउ हाई हील के सैंडल पहिरे हाथ ला झुलात रही। झुलात रही। अउ कजरारी आँखी ले जब ठाए ठाए गोली चलही, हाँ। त बता भला अइसने म दिल कैसे कैसे नी जलही? कैसे नी जलही? छटपटावत हे चोला। हाँ। छटपटावत हे चोला देख के ओला, कान म झूलत हे नवा डिजाइन के झोला। झोला। अउ चुंदी ला मुड़ी म चिमटा कसे हे। ओह। चमचमावत पहिरे कुर्ता जींस जौहर फबे हे। हाँ। अउ फुक फुक ले पंड़री। अउ फुक फुक ले पंड़री, न करिया न बलही, त बता भला अइसने म दिल कैसे नी जलही? कैसे नी जलही? वाह, वाह। ओंठ ला चाटही अउ दांत ला कटरही। हाँ, आप मन मत चाबहू जी ओंठ ला। ओंठ ला चाटही अउ दांत ला कटरही, त भला जवनहा टूरा मन के नींद कैसे परही? अउ देखइया मन देखते रहिथे गड़ा के आँखी। अउ मोरनी बन के उड़ावत हे अगास म लगा के पाँखी। अउ छलिया बन के घेरी भेरी तन मन ला छलही। त बता भला अइसने म दिल कैसे नी जलही? कैसे नी जलही? वाह, वाह। आगी लगे हे फैशन नवा डिजाइन म छाके। हैंडसम कहलात हे चुंदी कुर्ता कटवा के, अउ घेरी भेरी चुंदी ला आँखी ले हटात हे। घेरी भेरी चुंदी ला आँखी ले हटात हे, अउ धरे हे मोबाइल, हाँस हाँस के गोठियात हे। नाम हे पिंकी रिंकी। हाँ। नाम हे पिंकी रिंकी, नो हे मंटोरा अंकल ही। त बता भला अइसने म दिल कैसे नहीं जलही? तो फागुन आ हे। हाँ। फागुन में डारा पाना झर जथे, नवा नवा पात फूंक आथे। तो ये बात ला मैं एक ठन गीत के माध्यम से कहा। स्वागत। स्वागत, स्वागत। फागुन आगे जाग रे संगी, फागुन आगे। वाह, वाह भैया, वाह, सुंदर, सुंदर। फागुन आगे जाग रे संगी, फागुन आगे। फागुन आगे, फागुन आगे। वाह, वाह। फागुन आगे, फागुन आगे। डारा पाना देवत हे राग रे संगी, वाह, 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 वाह। फागुन आगे। क्या बात है, खैरझिटिया जी, बहुत बढ़िया। आगे जाग रे संगी, फागुन आगे। का ऊंचाई है। सावन में जागे नहीं कहा, कार पानी गिरत हे, बहाना मिल जाथे, सुते रहा। घाम हे त, अरे भाई के घाम हे, सुते रहा, लेकिन फागुन में जागना है। अच्छा। बन के कोयली गाय अमरैया मा, बन के कोयली गाय अमरैया मा। झन बन तैं हा काग रे संगी, फागुन आगे। वाह, वाह। क्या बात। फागुन आगे, जाग रे संगी, फागुन आगे। बहुत सुंदर भैया। अब एक ठन कि झर्रा दे मोह माया के पाना, झर्रा दे मोह माया के पाना, अउ फुंकियाही तोरो भाग रे संगी, फागुन आगे। क्या बात। फागुन आगे, जाग रे संगी, फागुन आगे। वाह, वाह। एक ठन दुख तको होथे, ढोल नगाड़ा आजकल थोड़ा कम होय हे, कम होय। लेकिन बाजत हे। अब हम तो रोज बजात हन किदे, कवि मन के रचना में बिल्कुल ढोल नगाड़ा, बसंत पर, बिल्कुल, है ना, बिल्कुल, पर सब चीज रहिथे कि ढोल नगाड़ा डम डम बाजे, ढोल नगाड़ा डम डम बाजे, चारों कोती गूंजत हे फाग रे संगी, फागुन आगे। फागुन आगे, जाग रे संगी, फागुन आगे। बहुत बढ़िया। रंग ले तन मन फागुन रंग मा। तन ल भी नी, तनेच भर ल नी रंगना हे, मनो ल रंगना हे। अच्छा। तो रंग ले तन मन फागुन रंग मा। काबर रंगना हे? दब जाही जम्मो दाग रे संगी, फागुन आगे। वाह, वाह। फागुन आगे, जाग रे संगी, फागुन आगे। बहुत बढ़िया। छूट जाही तोरे महल अटारी। वाह, वाह। ये मेरा बात होथे कि छूट जाही तोरे महल अटारी, काखर बर जोरत हस तार। वाह, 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 वाह। फागुन आगे। अब आखिरी हे। सुंदर, बताओ आगे। कि घर बन छूटही होही बिगाड़ा। वाह, भैया अच्छा कहा थे, पिए अउ पियाए के तिहार हे कहिके, लेकिन वो पीना अउ पियाना हमर मया के बात होथे, मया ला बांटना हे। लेकिन लोग मन कते डहर जाथे, ते डहर मत जाए। कि झन घर बन छूटही होही बिगाड़ा, मंद मउहा दे तियाग। वाह, क्या बात, बहुत सुंदर ऊंचाई डाली, बहुत सुंदर। डारा पाना देवत हे राग रे संगी, फागुन आगे। वाह, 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 बहुत बढ़िया। जोरदार, बहुत बढ़िया। हमर जितेंद्र वर्मा खैरझिटिया जी, आप इतना सुंदर रचना सुनायो कि मन गदगद हो गे। मैं कहना चाहत हूँ कि मोला ऐसे झन छोड़, मोला ऐसे झन छोड़ तन्हाई मा। वाह, क्या बात है। क्या बात। मोला ऐसे झन छोड़ तन्हाई मा, उतर सकथंव महूँ गहराई। गहराई वाह, मा। वाह, क्या बात, क्या बात। मोला ऐसे झन छोड़ तन्हाई मा, उतर सकथंव महूँ गहराई मा। हाँ। ओठ ला ओस के एक बूंद काफी हे। हाँ, क्या बात है। अभी मौसमो चलत हे। मौसम चलत हे, सही बात। कि ओठ ला ओस के एक बूंद काफी हे। पियास कहाँ बुझाथे, इहाँ पुरवाई मा। क्या बात, क्या बात, कहाँ बुझाथे, इहाँ पुरवाई मा। अब मैं दुर्गा शंकर इजारदार जी, जो मउहा पाली सारंगढ़ ले आए हैं, छंद के बहुत बड़े ज्ञाता हैं। और हमर खुशी के बात है कि आज वो हमर बीच में है, आदरणीय दुर्गा शंकर इजारदार जी। क्या बात है, स्वागत। आप सब वो न्यूज़ 36 लाइव के दर्शक मन ला जय जोहार। संगे संग संगवारी हो, आज फागुन के सबसे बड़े तिहार हमर छत्तीसगढ़ के होरी के तिहार हे। और आप सब ला एकर गाड़ा गाड़ा बधाई देत आवव। मैं कोशिश करत हूँ कि छंद में, छंद के रंग में आप सब ला नहाए के। वाह, वाह, बहुत बढ़िया, स्वागत, स्वागत। होरी के तिहार म ब्रज के राजा रानी, किशन और राधा कैसे होरी खेलत हे, चार लाइन में आप मन ला कोशिश करत हूँ कि आप मन भी जावा। स्वागत। कि गोरी गोरी राधा रानी रंग धरे आनी बानी, कन्हैया ला खोजत हे गोपी सखी संग हे। वाह, वाह, भैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये होरी हर ब्रज में चलत हवे, राधा और किशन के बीच में। कि गोरी गोरी राधा रानी रंग धरे आनी बानी, कन्हैया ला खोजत हे गोपी सखी संग हे। कि करिया ला करिया मा अउ रंग फरिया मा, पोते बर करिया ला मन में उमंग हे। कि कदम के रुख तरी खोजे गली खोल धरी। कि कदम के रुख तरी खोजे गली खोल धरी। कन्हैया तो मिले नहीं राधा रानी संग हे। वाह, वाह, वाह। कहत हे हाथ जोड़े आजा कान्हा जिद छोड़े। तोरे बिना राधा के तो जीवन बेरंग हे। वाह, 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 कहत हे हाथ जोड़े आजा कान्हा जिद छोड़े। तोरे बिना राधा के तो जीवन बेरंग हे। बहुत बढ़िया। कि होली के तिहार हे। स्वागत। और पउर साल होली के तिहार में भी हमन, हाँ। मोर संग में का घटना घटे रहिस हमर गाँव में, अच्छा। ओला चार लाइन आप मन ला सुनावत हँव। स्वागत, स्वागत। कि गोरी के तो लाल गाल जब मैं रंगे गुलाल, गुल गुल भजिया तो दिखत हे कमाल हे। वाह, वाह, क्या घटना है, बढ़िया। गोरी के तो लाल गाल जब मैं रंगे गुलाल, गुल गुल भजिया तो दिखत हे कमाल हे। कमाल हे। कि गोरी के तो गाल देख सबो होगे सावचेत, आरा पारा सबो अंग मचत बवाल हे। क्या बात। कि होली के बहाना करे, कि होली के बहाना करे गोरी के तो छुए गाल। पूछत हवय टूरा आगू का ख्याल हे। वाह, बढ़िया घटना है। वाह। कि गोरी मुस्कात भारी, मन मन देत गारी, मारे चटकन गोरी आगू टूरा गाल हे। कि गोरी मुस्कात भारी, मन मन देत गारी, मारे चटकन गोरी आगू टूरा गाल हे। वाह, वाह। अउ भैया हो, होली के तिहार ला हुड़दंग के तिहार करके कहे जाथे। तो आवा एक ठो बढ़िया एक ठो संदेश, मया पीरित के। मया पीरित के गोठ लेके, हाँ। एक ठो छंद आप मन के बीच में। स्वागत है। स्वागत है। बहुत बढ़िया। बहुत सुंदर। हमन ये होली के तिहार, जेला हुड़दंग के नाम से बदनाम हो चुके हे, तो ये तिहार ला हमन ला कैसे रूप से मनाना चाहिए। हाँ। तो एक ठो चार लाइन आप मन ला स्वागत, स्वागत, संदेश, स्वागत, स्वागत। दे के कोशिश करत हूँ। जी। कि दया मया के तो डोरी बांध खेलो सब होरी, जात पात बैर भाव मन से निकालो गा। निकालो, वाह। कि दया मया के तो डोरी बांध खेलो सब होरी, जात पात बैर भाव मन से निकालो गा। कि हरा पीला नीला लाल पोत डारा मुँह गाले। कि हरा पीला नीला लाल पोत डारा मुँह गाल, छोटे बड़े सब संग मिल के मना लो गा। कि झन कर हुड़दंग, कि झन कर हुड़दंग, छोड़ देव दारू भंग। दूरिहा के काल झन तीर में बुलाओ गा। बहुत बढ़िया। कहत हे हाथ जोर परत हे पाँव तोरे, सबो से तो नातो ला जी सुंदर निभाओ। निभाओ। वाह, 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 वाह। हाथ जोर परत हे पाँव तोरे, सुंदर संदेश। सबो से तो नाता ला जी सुंदर निभाओ गा। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया संदेश आप मन दे हा, अउ कविता के माध्यम ले बहुत बढ़िया बात ला आप मन रखे। वास्तव में बहुत बढ़िया। अउ एकर बाद अब मैं हा सुरेश पैगवार जी, हमर जाने माने कवि जांजगीर चांपा के हे, ओला आग्रह करिहूं कि का रंग लेके आस भैया तैं हा। स्वागत है। ओला हमर दर्शक मन के ऊपर में ठोकत रही तो। बिल्कुल, अउ जम्मो झन बिल्कुल, बिल्कुल। भैया जी, बचा के बचा बचा के रखना है। बने गाढ़ा रंग धरे हे। हाँ। कोई बढ़िया रंग। त ले देखा भाई तोर रंग ला। स्वागत। महंगी बहुत हे। हाँ। महंगी बहुत हे ये दौर म प्यार कका। वाह, वाह, वाह। कका। महंगी बहुत हे ये दौर म प्यार कका। कका। करवाथे हमरे सो मोबाइल रिचार्ज कका। क्या बात है, क्या बात है। महंगी बहुत हे ये दौर म प्यार कका। हाँ। करवाथे हमरे सो मोबाइल रिचार्ज कका। हाँ। अउ कहिथे जानू चिंता झन करबे, प्यार म चलथे थोर थोर उधार कका। उधार। बहुत बढ़िया बात है। सुंदर बहार है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। इजारदार जी अपन संग म घटे घटना ला सुनाइन। सुनाइस, हाँ। अब मोरो संग घटे घटना ला सुनाओ। बिल्कुल, स्वागत है। हाँ। कि मोर मोहल्ला के मंदहा टूरा लड़मिड़ लइया करत आइस। करिस फरमाइश, ममा, महू कविता सुनना चाहत हूँ, मोरो बर तो एको कविता बुन। हाँ। त मैं कहें, ले सुन। जउन कहे तउन आय भांचा, गोठियाय म नी सिराय भांचा। वाह। हाँ, हाँ। जउन कहे तउन आय भांचा, गोठियाय म नी सिराय भांचा। हाँ। देखत होही तोर मामी रद्दा, काबर मोला बिलमाय भांचा। वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। क्या बात है। आज निशा फेर ज्यादा होगे। आज निशा फेर ज्यादा होगे, घर तक मोला पहुंचाय भांचा। अउ ते मोर भांचा, मैं तोर मामा, कइसन संजोग आय भांचा। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। जौन केहे तौन आय भांचा, गोठियाए म नी सिराय भांचा। देखत होही तोर मामी रद्दा, काबर मोला बिलमाय भांचा। अउ दुनिया के चाल म मरना होगे, तें दांत निपोर भकुआय भांचा। हाँ, बहुत बढ़िया। जौन केहे तौन आय भांचा, गोठियाए म नी सिराय भांचा। अउ दुनिया के चाल ला सुनव कि हमरे बिलई हमी ला माऊ करथे। हमरे बिलई हमी ला माऊ करथे, कइसन कलजुग दिन आय भांचा। अउ जौन कहे तौन आय भांचा, गोठियाए म नी सिराय भांचा। अउ देखत होही तोर मामी रद्दा, काबर मोला बिलमाय भांचा। क्या बात, क्या बात। अउ सुनव कि जुलमी जुलुम करतेच हे इहाँ। छत्तीसगढ़ के येला देखव कि सब बहिरिया मन आगे अउ हमर देश राज ला कइसे अपन कैप्चर म कर ले। जुलमी जुलुम करतेच हे इहाँ, शरीफ रहिगेन गुंगवाय भांचा। जौन केहे तौन आय भांचा, गोठियाए म नी सिराय भांचा। देखत होही तोर मामी रद्दा, काबर मोला बिलमाय भांचा। अउ का तुहला समझांव मैं जी, तहूँ कम नी अस भांचा। का तुहला समझांव मैं जी, घर जुआ म हजाय भांचा। अउ जौन कहे तौन आय भांचा, गोठियाए म नी सिराय भांचा। बहुत बढ़िया। अउ आखिरी हे कि कौआ मन सब हंस बन गे। कौआ मन सब हंस बन गे। सब देखत हव, कुकुरमुत्ता सही नेता पैदा हो गे। सही बात, सही बात। कि कौआ मन सब हंस बन गे अउ छुईहा रंग रंगाय भांचा, जौन केहे तौन आय भांचा, अउ गोठियाए म नी सिराय भांचा। वाह, क्या बात है, बहुत बढ़िया। धन्यवाद, मोला सुनव। अब मैं पुनः हमर सुरीला गीतकार भैया बलराम चंद्राकर जी, जो दुर्ग भिलाई ले आए हैं, उनला आमंत्रित करत हौं कि अपन गीत से हमला सराबोर करें। भैया बलराम चंद्राकर जी। सादर स्वागत है। स्वागत है। स्वागत है। आवव, होली के रंग म रंगे एक अउ रचना आपके बीच मैं प्रस्तुत करत हौं। परसा फूले मौरे आमा डार। वाह, वाह, वाह। परसा फूले मौरे आमा डार, लागे सुघर फागुन के तिहार, लागे सुघर फागुन के तिहार। परसा फूले मौरे आमा डार, लागे सुघर फागुन के तिहार, लागे सुघर फागुन के तिहार। मन मा उमंग हे, मया पीरित अंग हे। वाह, वाह। मन मा उमंग हे, मया पीरित अंग हे। गली गांव सबो डहर फगुआ मन संग हे। मन मा उमंग हे, मया पीरित अंग हे। गली गांव सबो डहर फगुआ मन संग हे। बाजथे नगाड़ा जोरदार, वाह, वाह, आगे सुघर फागुन के तिहार, आगे सुघर फागुन के तिहार। परसा फूले मौरे आमा डार, आगे सुघर फागुन के तिहार, लागे सुघर फागुन के तिहार। वाह, वाह। ठेठरी खुरमी नीक चुरै घरो घर। वाह। ठेठरी खुरमी नीक पानी आगे मुंह में। चुरै घरे घर। थोड़ा विश्राम चाहिए। ब्रेक ले, ब्रेक लो। ब्रेक लो। अउ सुरेश पैकवार भैया, बहुत सुघर कविता सुनाए हस अउ मजा आगे ए होली के रंग मा रंग के। कतका बढ़िया बढ़िया रंग हमर कवि मन लेके आए हे अउ हंसी खुशी के संग ओ रंग ला डारत जात हे। त अभी अउ रंग ए मन के पोटली म बांचे हे, फेर का का रंग धरे हे तेला देखबो छोटकन ब्रेक के बाद। संगवारी हो, आप मन कहूँ जाहा झन, छोटकन ब्रेक म लहुट के आवत हन हमन। देखत रहव हमर खास कार्यक्रम माते हे होली, अउ आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा। ब्रेक के बाद हमर कवि सम्मेलन माते हे होरी मा आप मन के पुनः स्वागत हे। मैं हमर गीतकार भैया बलराम चंद्राकर जी ला बुलाए ले पहली उनकर स्वागत म दू लाइन कहना चाहत हौं कि हम हंसे अउ हंसाए आए हन। क्या बात है। हम हंसे अउ हंसाए आए हन, आपके सोए उमंग ला जगाए आए हन। आप हंसत मुस्कुरात रहव, तराना हम हंसी के लाए हन, तराना हम हंसी के लाए हन। वाह। भैया बलराम चंद्राकर जी, दुरुग भिलाई ले। तो आओ संगी हो, एक अउ निक गीत मैं सुनात हौं कि फागुन के ऊपर। तो लेवा सुनो। परसा फूले मौरे आमा डार। वाह, वाह। परसा फूले मौरे आमा डार, आगे सुघर फागुन के तिहार, लागे सुघर फागुन के तिहार। परसा फूले मौरे आमा डार, वाह, वाह, वाह। लागे सुघर फागुन के तिहार, लागे सुघर फागुन के तिहार। वाह, वाह। मन मा उमंग हे, मया पीरित अंग हे। मन मा उमंग हे, मया पीरित अंग हे। गली गांव सबो डहर फगुआ मन संग हे। वाह, वाह। मन मा उमंग हे, मया पीरित अंग हे। गली गांव सबो डहर फगुआ मन संग हे। बाजथे नगाड़ा जोरदार। वाह, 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 क्या बात है भैया। आगे सुघर फागुन के तिहार, आगे सुघर फागुन के तिहार। बहुत बढ़िया। परसा फूले मौरे आमा डार, लागे सुघर फागुन के तिहार, लागे सुघर फागुन के तिहार। ठिठरी खुरमी नीक चुरै घरो घर। ठिठरी खुरमी नीक चुरै घरो घर। पपचियर सहा लागै बड़ सुघर। ठिठरी खुरमी नीक चुरै घरो घर। पपचियर सहा लागै बड़ सुघर, नेवता परै पारा परिवार। वाह, वाह, लागै सुघर फागुन के तिहार, लागै सुघर फागुन के तिहार। परसा फूले मौरे आमा डार, लागै सुघर फागुन के तिहार, लागै सुघर फागुन के तिहार। रंग पिचकारी अउ डंडा के नाच मा। रंग पिचकारी अउ डंडा के नाच मा। क्या बात है। बैरी मितान होवय होरी के आँच मा। रंग पिचकारी अउ डंडा के नाच मा, बैरी मितान होवय होरी के आँच मा। जिनगी के दिन, जिनगी के दिन हे रसदार, आगे सुघर फागुन के तिहार, आगे सुघर फागुन के तिहार। परसा फूले मौरे आमा डार, लागै सुघर फागुन के तिहार, लागै सुघर फागुन के तिहार, लागै सुघर फागुन के तिहार, लागै सुघर फागुन के तिहार। वाह, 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 वाह भैया, वाह। बहुत बढ़िया भैया बलराम चंद्राकर जी ला आप सुनाव। अब मैं हमर कोरबा बालको ले आए हास्य कवि जितेंद्र खैरखिटिया जी ला बुलाहूँ। ये पी डारे हन भैया, देखो। पी डारे हन, लगा, चढ़ गए, चढ़ गए, नशा चढ़ गए। हाँ, तो सुन लव कि फोकटे कबूतर झन उड़ाबे। ए, दादा रे। फोकटे कबूतर झन उड़ाबे, हाँ। कुछु दाना वाना घलो डालाबे। हाँ। कब कहाँ कोन मिल जाही, हाँ। इही बहाना छत घुमाबे। वाह, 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 क्या बात, क्या बात है। जितेंद्र वर्मा खैरझिटिया जी। हाँ, हाँ। स्वागत है भैया, खैरझिटिया जी। अउ एक बार आप सबला होली के गाड़ा गाड़ा बधाई के साथ सादर नमन अउ एक ठन सर्वगामी सवैया। स्वागत है, स्वागत है। खेत डहार ले चलत हूँ आप मन ला मैं। तेकर बाद छत्तीसगढ़ी में सुंदर छंद। हाँ, स्वागत है। एकर बाद फिर तातंग छंद पढ़हूँ व्यंग के रूप में। स्वागत, स्वागत। होरा चना के खवाहूँ गा आबे घुमाहूँ सबे खेत डोली ला तोला। वाह, वाह, क्या बात है, वाह। ए कुंदरा मेड़ मा बैठ लेबो सुनाहूँ गा पंछी के बोली ला तोला। होरा चना के खवाहूँ गा आबे घुमाहूँ सबे खेत डोली ला तोला। अउ हे कुंदरा मेड़ मा बैठ लेबो सुनाहूँ गा पंछी के बोली ला तोला। अउ टेसू फूले फूल लाली गुलाली दिखाहूँ गा भौंरा के टोली ला तोला। वाह, क्या बात है। टेसू फूले खूब लाली गुलाली दिखाहूँ गा भौंरा के टोली ला तोला। अउ पुरवा बसंती घलो फाग गाए, खवाहूँ बना भांग गोली ला तोला। क्या बात है, वाह, क्या बात है। एखर बर चना खेत डहर आए लगही। बिल्कुल, बिल्कुल, है ना? बिल्कुल। एक ठन व्यंग चल ले तातंग छंद मा। हाँ, स्वागत। मुँह मा गुरतुर बोली नइ हे, बसे हवे बस गारी जी। दया मया मनखे के खोगे माते मारा मारी जी। दाई ददा घलो परबर होगे, कहाँ पटत हे तारी जी। दाई ददा घलो पर होगे, कहाँ पटत हे तारी जी। अउ भाई भाई बैरी होगे, टेंवय टंगिया आरी जी। वाह भैया। मिलावटी के जुग आगे हे, अउ काला बाजारी जी। वाह, वाह, वाह। पाप करम नित बाढ़त हावय, देख देवता हारी। हाँ, ये सच्ची है भैया, ये सच्ची। सही बात। इंच इंच मा घर हा बन गे, नइ हे ब्यारा बारी जी। खेत खार हा दर्रा हंदिस, घर मा नाली धारी जी। मंद पियैया हाँसत हावय, बेच बेच के थारी जी। अउ खिनवा माला मुंदी पहिरे, नर लागत हे नारी जी। नारी जी, क्या बात। जतके बड़खा मनखे हावय, हाँ, ये तो बात है भैया। ततके करे उधारी जी। वाह, औकात औकात की बात है किधर। हाँ। जतका बड़ ततका उधारी, है नहीं? तो जतके बड़खा मनखे हावय, ततका करे उधारी जी। अउ जांगर जेखर हवय खियाए, ओखर हाथ तुतारी जी। तुतारी जी। अउ अंगठा छाप कोढ़िया के घर, ज्ञानी करे बिगारी जी। अउ सत के सादा रंग मा रच गे, छिटकस झूठ लबारी जी। वाह। अउ चंदन चोआ माला पहिरे, ढोंगी बने पुजारी जी। अउ तोर मोर के झगरा फदके, टूटे घर बनियारी जी। अउ सांस चलत मनखे ला देखव, बांटे के तैयारी जी। अउ लड़े भिड़े पहिली बरपेली, अउ सेवा खोजे पारी जी। पारी जी। अउ बरपेली आग तान के रपट मार दिही। अउ जाते काम ल कर देबे, बाबू कहिबे त का कहे? हाँ। मोर पारी थोरे। हाँ। तो चोर उचक्का जेल के बाहिर काटत हवे फरारी जी। अउ भला मनुष्य खोजे नहीं मिले, दिखथे ठगी जुआरी जी। जुआरी जी। आजे आत रहिस भैया मन त एक झन मिल गे रहिस कि देख, एती ओती घुमा दे पूरा। हाँ। तो शादीशुदा के कोरा सुन्ना, बलराम भैया। हाँ, हाँ। अउ शादीशुदा के कोरा सुन्ना, लइका होए कुंवारी जी। हाँ, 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 गंभीर। अउ मया सिरा गे बाई बर हे, अउ ताकत हे सारी जी। सारी, वाह। अब भुइयां हा खोदा गे भारी, चले पेड़ मा आरी जी। अउ जहर हवा पानी मा घुर गे, बाढ़त हवय बीमारी। बीमारी जी। काबा काबा पेड़ घलो हा बन गे आज मुखारी जी। अउ लोहा लक्खड़ होवय फोसवा, कोनी हो गे भारी जी। भारी जी। करजा मा किसान बुड़े हे, हाँसत हे व्यापारी जी। करजा मा किसान बुड़े हे, हाँसत हे व्यापारी जी। अउ लालच मनखे के बड़ बढ़ गे, रेंगत हवय दुआरी जी। दुआरी जी। बेजा कब्जा चलत हे। हाँ, हाँ। अउ कुकरी मछरी सबला भावय, सर जावय तरकारी जी। कुकरी मछरी सबला भावय, सर जावय तरकारी जी। अउ निजी स्कूल कॉलेज हो गे, भट्ठी हे सरकारी जी। आहा, गंभीर हालत। धन्यवाद। वाह। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया जितेंद्र खैरझिटिया जी। बहुत काम के बात ला कहिन। अउ काम के बात ला इंसान ज्यादा ग्रहण नहीं करे, तो ओकरे बर हमर व्यंगकार मन घुमा के कहिथे। सुना, मैं काम के बात ला कइसे कहिथंव कि मोरे जमीर मोरे ले हिसाब मांगथे। हाँ। मोरे जमीर मोरे ले हिसाब मांगथे, बार बार अउ बेहिसाब मांगथे। बेहिसाब मांगथे, क्या बात। मोरे जमीर मोरे ले हिसाब मांगथे, बार बार अउ बेहिसाब मांगथे। कहिथे, एहसास के तराजू म तौल, हाँ। अउ ऊपर ले करम के जवाब मांगथे। जवाब मांगथे। वाह, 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 वाह। त मैं अब हमर बीच बहुत बढ़िया छंद के ज्ञाता दुर्गा शंकर इजारदार जी हैं, मऊहा पाली सारंगढ़ ले आए हैं। स्वागत है। उनला हम फेर सुनबो। सादर स्वागत। आदरणीय इजारदार जी। स्वागत। आप सबो ला जय जोहार। जोहार। फागुन के महीना म बसंत पंचमी ह भैया हो, अपन पूरा यवन में हावे। तो सबे ह श्रृंगार करे हे, रुख राही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सबे श्रृंगार के, प्रकृति श्रृंगार करे हे। तो अइसन म श्रृंगार के भी गीत बिल्कुल। के रंग म आप सबो ला रंगे के कोशिश करत हूँ। स्वागत है, स्वागत है। कि कतेक कर बखान रूप के तो तैं ह खान कजरारी, नैन तोर गोरी गोरी गाल हे। हाँ, हाँ। कि कतेक कर बखान रूप के तो तैं ह खान कजरारी, नैन तोर गोरी गोरी गाल हे। वाह। कि करिया चुंदिया फबे बादर, कोई ह कहे लचकत कनिहा में हिरनी के चाल हे। चाल हे, हाँ। कि चंदा कस चमकत हे, दिल देख धड़कत हे। वाह, वाह। परिवार भैया। वाह, वाह। कि चंदा कस चमकत हे, दिल देख धड़कत हे, गोरी तोर मुखड़ा तो दिखत हे कमाल हे। कमाल हे। बोली तोर, बोली तोरे कान अमृत घोरे, सात सुर संगीत के सजे सुर ताल हे। क्या बात है, बहुत बढ़िया। बोली तोरे कान अमृत घोरे, सात सुर संगीत के सजे सुर ताल हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अभी एक ठो श्रृंगार में देखा हो स्वागत, स्वागत है। कि जब नायक हा नायिका ला जिन दिन से देख लेथे, तो ओकर मन में का स्थिति होथे, हाँ। तो आप मन स्वागत है। अहू रंग मा रंग जावा। स्वागत, पहली बार। स्वागत, स्वागत। कि जब ला देखे हँव तोला चैन नइ आए मोला, बस तोर चेहरा ह मन मा समाए हे। वाह, वाह। कि जब ला देखे हँव तोला चैन नइ आए मोला, बही तोर चेहरा ह मन मा समाए हे। वाह, वाह, वाह। कि बूता काम भाए नहीं, भूख प्यास लागे नहीं, गोरी तोरे सुरता ह बइहा बनाए हे। कि मन मन खोजत हँव तोर रद्दा जोहत हँव। हाँ। भैया। बहुत बढ़िया, बहुत कि मन मन खोजत हँव तोर रद्दा जोहत हँव, तोर माया मन बैठे धुनी ला रमाए हे। वाह, वाह, वाह। चारों मुड़ा अंधियारी सुन्ना लागे घर द्वारी, तोर बिना जम्मो जगह लागे भाए भाए। रागी हो गया। चारों मुड़ा अंधियारी सुन्ना लागे घर द्वारी, तोर बिना जम्मो जगह लागे भाए भाए। क्या बात है, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। सुघर आप मन के कविता रही। अउ लेखक जउन होथे, कवि जउन होथे, व्यंगकार जउन होथे, ये मन अपन लेखनी ले, अपन कविता ले, अपन व्यंग ले, जउन समाज म जउन होवत हे, प्रकृति म जउन होवत हे, ओला बखान करथे। सही बात है। बहुत सही बात आप मन कहा था। अउ ये होली के जउन मजा हे भाई, वो आप मन के लेखनी म दिखत हे। बढ़िया बढ़िया रंग आप मन लेके आए हो, हमर दर्शक मन बड़ मजा लेवत हे रंग के। अब फेर बेरा आ गए हे भाई हमर सुरेश पैगवार भैया करा जाए के, अउ सुरेश पैगवार भैया का रंग ला अपन जेब म धरे हे भाई, तेला निकाल तो भैया, अउ बता का रंग हे तेला डार। स्वागत है भैया। धन्यवाद सुनील भाई। स्वागत भैया। आगे मौसम होली के। बिल्कुल। आगे मौसम होली के, मस्ती अउ ठिठोली के। हाँ, हाँ। एक एक पल ला हम जी ली, एक एक पल ला हम जी ली, हाथ पकड़ हम जोली के। वाह, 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 क्या बात है। हाँ, हाँ। आगे मौसम होली के, बहुत बढ़िया। मस्ती अउ ठिठोली के। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। सब मा मस्ती छाए हे, हाँ। फागुन महीना आए हे, सब मा मस्ती छाए हे, फागुन महीना आए हे। परसा फूले अंगार सही, हाँ। परसा फूले अंगार सही, आगी मा ठंडाई छाए हे, सब मा मस्ती छाए हे, फागुन महीना आए हे। बहुत सुंदर। आप सबके बीच एक नई विधा के रचना प्रस्तुत करत हन। एला सजल कहिथन, छत्तीसगढ़ी म सजल। स्वागत है, बहुत बढ़िया, स्वागत है। कि अब आंसू निकलय न पसीना, धन हे हमर तुंहर जीना। जीना, वाह। अब आंसू निकलय न पसीना, धन हे हमर तुंहर जीना। भले घटना दुरिहा होइस। अभी पुलवामा के घटना, सब पूरा देशवासी दहल गे कि भले घटना दुरिहा होइस, फेर थरथरा गे हमरो सीना। सीना, क्या बात है, बहुत बढ़िया। अब आंसू निकलय न पसीना, धन हे हमर तुंहर जीना। अउ ये नेता मन के गोठ म का धरे हे? तरह तरह के भाषण देत हावय। हाँ, सही बात। देश हा कोन स्थिति म हे, अउ एमन के भाषण ल सुनव। नेता मन के गोठ म का धरे हे? पेट बर कचरा ल बीना। अब आंसू निकलय न पसीना, न पसीना। धन हे हमर तुंहर जीना। अउ गरीब मजदूर मन बर मैं कहना चाहूँ कि ओमन के महल ला हमी बनाए। ओमन के महल ला हमी बनाएन, फेर हमर घर खद्दर अउ टीना। टीना। अब आंसू निकलय न पसीना, धन हे हमर तुंहर जीना। भले घटना दुरिहा होइस, फेर थरथरा गे हमरो सीना। सीना। धन्यवाद। क्या बात। बहुत सुघर कविता भैया, बहुत सुघर प्रस्तुति अउ बढ़िया बढ़िया बात ला कविता के माध्यम ले आप मन कहत हा। धन्यवाद। बहुत मन ह प्रसन्न हो जाथे, जुड़ जाथे सीधा। अउ होली के बेरा ए, होली के मजा, फाग के मजा हमर संगी संगवारी मन लेवत हे, हमर दर्शक मन लेवत हे। अउ अजी हमर कवि भाई मन जावत नइ हे कहूँ, अजी तो अउ बाँचे हवय। आपो मन कहूँ झन जाहा, थोरकन बेर म लहुट के फेर आवत हन। देखत रहव हमर खास कार्यक्रम माते हे होली, आपके अपन चैनल न्यूज़ 36 म। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन के पुनः जय जोहार हे। हमर माते हे होली कवि सम्मेलन म पधारे हमर गीतकार भैया बलराम चंद्राकर जी ला सुनथन, अपन गीत लेके प्रस्तुत होवय भैया बलराम चंद्राकर जी। धन्यवाद परिवार जी। एक मोर रचना हे, युगल गीत हे। स्वागत। आप मन के बीच श्रृंगार के गीत हे, ओला प्रस्तुत करत हंव। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर घुंदिया। वाह, वाह। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर घुंदिया। वाह। बने कहे जोड़ी तैं ह मोर, नइ रहन रे संगी दुरिहा दुरिहा। क्या बात है। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर घुंदिया। क्या बात है। सिल देवरी हरे मोर गाँव के नाव, मोर गाँव पहुँचती मा पीपर के छाँव। वाह, वाह, बढ़िया परिचय। तोर सगा मोर सगा बन जाही गोरी, मजा नइये संगी मिलई मा चोरी चोरी। वाह, वाह, वाह। होगे हवय चारों तनी सोर, तोर मोर मया के सुंदरिया। वाह, वाह, वाह। बन कह जोड़ी तैं ह मोर, नइ रहन रे संगी दुरिहा दुरिहा। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर घुंदिया। वाह, वाह। बादर असाढ़ के चमकत हे खोर मा, बसा लुहूँ संगी तोला आँखी के कोर मा। क्या बात है। वाह, वाह। बादर असाढ़ के चमकत हे खोर मा, बसा लुहूं संगी तोला आँखी के कोर मा। सावन के बादर हा झिमिर झिमिर बरसय, हाँ। तोर बिना संगी मोर मन अब्बड़ तरसय। तोर मया मा पगली हो गेंव रे, तोर बिना मर जाहूं करिया। बने कहे जोड़ी तैं हा मोर, नइ रहन रे संगी दुरिहा दुरिहा। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर गोंदिया। वाह, वाह। होथे बिहनिया कतको लंबर हे रात, चले आबे संगी तैं लेके बरात। वाह, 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 क्या बात। होथे बिहनिया कतको लंबर हे रात, चले आबे संगी तैं लेके बरात। मोर सुख दुख हवय तोर सुख दुख मा। हाँ। घाम छाँव के नइयो संसो तोर मया के रूख मा। हाँ। मैं डोंगा तैं नंदी के धार, अमर रही जोड़ी मोर लहरिया। हाँ। बने कहे जोड़ी तैं हा मोर, नइ रहन रे संगी दुरिहा दुरिहा। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर गोंदिया। तोर मया के मोर मया के आ, चल बनाबो नवा घर गोंदिया। वाह, वाह, वाह। बने कहे जोड़ी तैं हा मोर, नइ रहन रे संगी दुरिहा दुरिहा। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया। मजा आ गे भैया। वर्मा जी, कि चारों डहर फूल खिल जाए, हाँ। त होली। वाह। चारों डहर फूल खिल जाए, त होली हे। ओ कहूँ हमला मिल जाए, त तब होली हे। चारों डहर फूल खिल जाए त होली हे, वो कहीं हमला मिल जाए त होली हे। अउ अइसन तइसन म रंग नइ जमय प्यारे, हाँ। बस थोर थोर मिल जाए त होली हे। क्या बात है भैया। अब समझ गए हो, हास्य कवि जितेंद्र वर्मा खैरझिटिया जी ला बुलात हूँ। स्वागत है भैया। स्वागत है भैया। तो होली हे, हाँ। अउ होली हे तो माते हे रंग के साथ, माते हे फागुन के साथ। आप सबला एक बार पुनः गाड़ा गाड़ा बधाई। अउ होली हे गीत के नाम हे। स्वागत। स्वागत। स्वागत है। महकत रंधनी खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली बोली हे। महकत रंधनी खोली हे, हाँ। मुँह मा मीठ मीठ बोली हे। फागुन मस्त महीना रे संगी, हाँ। फागुन मस्त महीना रे संगी, नाचो गाओ होली हे। वाह, वाह। महकत, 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 हाँ, महकत रंधनी खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली हे। बढ़िया, बढ़िया। नेवता हावय झारा झारा, सैमो सैमो करे जी पारा। बाजत हावय ढोल नगाड़ा, नाचत हे भांटो अउ सारा। वाह। अंग म रंग रचे हे भारी, दिखे लाली अउ कोनो कारी। अबीर मारे बड़ बड़ थारी, सर्राए मारे पिचकारी। अउ घूम घूम के रंग रंगे सब। अरे घूम घूम के रंग रंगे सब, लइका सियान के टोली हे। वाह, वाह, वाह। महकत, हाँ, महकत रंधनी खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली बहुत सुंदर हे। खैरझिटिया जी, वाह। फागुन मस्त महीना संगी, फागुन मस्त महीना रे संगी, नाचो गावो होली हे। क्या बात है। महकत रंधनी खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली हे। अउ एक ठन, कि झरे मउर धरे आमा फर, धरे राग कोयली गाए बड़। उलवा दिखे डारा पाना, चना गहूं धरे हे दाना। चार तेंदू लिट लिट फरे, रही रही के मउहा झरे। बोइर अमली झूले डार मा, सेमर परसा फूले खार मा। अउ घर दुआर संग गली खोर अउ, घर दुआर संग गली खोर अउ, नाचत डोंगरी डोली हे। का बात है, का बात है। महकत रंधनी खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली हे। अउ बरजे बाबू बोले सियान, नइ देवत हे कोनो धियान। हाँ, हाँ। होली में बड़का मन संदेश देथे, हाँ। ए अमुक काम मत करहू रे बाबू। हाँ, हाँ। लेकिन तभो ले कहाँ सुनथे कोनो, हाँ, कोई ना। हाँ। कि बरजे बाबू बोले सियान, नइ देवत हे कोनो धियान। मगन होके सब नाचत हे, दया मया बस बांटत हे। होरी देवय संदेशा सत के, मया रंग मा रइहौ रच के। परसा सेमर आमा लचके, दुल्हिन कस खड़े हे सज के। अउ मया रंग रच लाली हरियर, हाँ। मया रंग रच लाली हरियर, धरती दाई के ओली हे। क्या बात, वाह, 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 वाह। खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली हे। फागुन मस्त महीना रे संगी, हाँ। फागुन मस्त महीना रे संगी, नाचो गावो होली हे। महकत रंधनी खोली हे, मुँह मा मीठ मीठ बोली हे। वाह, वाह। सुंदर, सुंदर। बहुत सुंदर। बहुत बढ़िया। हमर जितेंद्र वर्मा खैरझिटिया जी, जो बालको कोरबा ले आए हैं, वो सुनाइन हैं। अब मैं हमर दुर्गा शंकर इजारदार जी, स्वागत है, जो इजारदार, मौहापाली ले आए हैं, स्वागत। उनला हम आमंत्रित करबो, आदरणीय दुर्गा शंकर इजारदार। आप सब बोला जय जोहार। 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 आज हमर परिवार में, आज हमर गांव में, आज हमर आसपास में भैया, सब अपन अपन में मस्त हवन। हाँ। और का का दुर्घटना घट जात हे। सब अपन अपन जैसे होली के रंग में रंगे हैं, हाँ। उन्हें सब आज अपन अपन में रंगे हवय। तो आज देखत हन हमन कि छोटे छोटे जो बेटी हे, हाँ। ओकर ऊपर कतका दुराचार होत हवय। मैं चाहत हूँ कि हमन जैसे होली के रंग में रंगे हन, हाँ। वैसे रंगे मत रही सब दिन। हाँ। थोकन समाज ला, देश समाज ला। देश ला भी देखे ला। हाँ, जी, जी। हमर बीच में का चीज होत हे बेटी के ऊपर। ओकरो चेत करना है। ओकरो चेत करना है। सबो डहर चलना है। स्वागत है। सबो डहर चलना है। स्वागत है भैया। तो आजकल देखत हन कि ऐसे लगथे मोर मन ह कि बेटी ला जनम देत हन, त का ओला कोख में मार देबो का? एकर बर कहत हँव भैया हो मैं ह कि आजकल देखत हन 2 साल, 3 साल के बेटी ऊपर जो दुराचारी करत हे, तो ऐसे लगथे मोर मन ह। और एक ठन ई भाव ला लेकर के एक ठन छंद आप मन के बीच में लेके आए हँव। स्वागत, स्वागत। कि कोख मार दौं बेटी ला जी, कहत जीभ थर्रावत हे। कि कोख मार दौं बेटी ला जी, कहत जीभ थर्रावत हे। देख हाल बेटी के जग मा, मोर जीव घबरावत हे। कि देख हाल बेटी के जग मा, मोर जीव घबरावत हे। कि देवी बन के अंगना मा जी, देवत रहिथे किलकारी। कि देवी बन के अंगना मा जी, देवत रहिथे किलकारी। डूब के बैठे आज लेत हे, कैसे ओहर सिसकारी। कि डूब के बैठे आज लेत हे, कैसे ओहर सिसकारी। वाह। कि पूजा होथे बेटी के जी, सुने तिहाँ देवता रहिथे। कि वेद शास्त्र के बात सबो झन दूसर ला कहिथे रहिथे। फेर आज काबर बाढ़त हे बेटी संग दुराचारी। कि चुपचाप सियनहा हावय, कैसे हे ये लाचारी। लाचारी। कि मात पिता बर बोझा बन गे, अपन पेट के ये नेरुहा, फांसी डोरी बन गे हावय, लटकत देखव घेचरउहा। अब एकर अभी हमन का करे बर हे कि आवव मिलजुल करके टोरी फांसी के ये बंधना ला, कि लाठी लाठी मार भगावव गली खोल उठलंगरा ला, कि आँखी फोर अंधरा जी कर दव, बेटी जोन निटोरत हे, तो दांत टोर दव ओकर जेन गा, कि दांत टोर दव एकर जेन गा, बेटी दांत निपोरत हे। अउ डबकत तेल उड़ल देवव जी, कि डबकत तेल उड़ल देवव जी, हावय जोन बलात्कारी, फांकी फांकी फांका कर दव, हावय जेन दुराचारी, कि फांकी फांकी फांका कर दव, हावय जेन दुराचारी। कि गोड़ मूड़ ला बेटी के तो 16 जी श्रृंगार करव। क्या बात। कि गोड़ मूड़ ला बेटी के तो 16 जी श्रृंगार करव। भाला अउ तलवार दे के रण बर भी तैयार करव। भाला अउ तलवार दे के रण बर भी तैयार करव। बढ़िया। खेल कबड्डी, गिल्ली डंडा, हाँ। फुगड़ी खेलन झटकन दव। कि खेल कबड्डी, गिल्ली डंडा, फुगड़ी खेलन झटकन दव। रणचंडी के रूप ल धर के दुश्मन बर अब दौड़न दव। क्या बात, क्या बात। रणचंडी के रूप ल धर के दुश्मन बर अब दौड़न दव। क्या बात। तो आड़ा काबर बेटी के हे। भैया, ये जो दुराचार होत हे, वो काबर होत हे? कि आड़ा काबर बेटी बर हे, बेटा बर भी सांट धरव। कि आड़ा काबर बेटी बर हे, कि बेटा बर भी सांट धरव। बेटा के तो चाल देख के, कि बेटा के तो चाल देख के थोकन तो जी डांट परव। बेटी दाई बहिनी भौजी रूप कतक हे अवतारी। क्या बात है। कि बेटी दाई बहिनी भौजी रूप कतक हे अवतारी। मान होय बेटी के सुन ले, बेटा हो जब संस्कारी। क्या बात है। मान होय बेटी के जब, बेटा हो जब संस्कारी। वाह, वाह, वाह। सुंदर यार। बहुत सुघर कविता, अउ कविता के माध्यम ले जो बेटी के स्थिति अजी हमर समाज म, हमर देश म, दुनिया म हेवय, तेला आप मन बताए के प्रयास करे हव। बहुत सही बात हेवय, हमन ला जागे के जरूरत हे, समाज ला जागे के जरूरत हे। बेटी के ऊपर जउन अत्याचार होत हे, ओला रोके बर आघू आए ला पड़ही। त आप मन एक ठी लाइन कहे हव, बहुत बढ़िया लागिस हे मोला, कि बेटिये बर छेका झन करव, बेटाओ बर सांट धरव। बिल्कुल। बेटा ये सुधर जाही त बेटी के ऊपर अत्याचार ह रुक जाही। बहुत बढ़िया। हैं? त बहुत बढ़िया आप मन संदेश अपन कविता के माध्यम ले दे हव। अउ ओकर बाद मैं हा सुरेश पैगवार जी ला आमंत्रित करिहौं के अपन कविता के प्रस्तुति करे, का रंग लेके आए हे तेला हमर स्वागत हे, दर्शक मन के आगू म डाले। स्वागत हे। स्वागत हे। धन्यवाद टाइगर जी। वास्तव म जो हमर दुर्गा शंकर जी कविता सुनाइन हे, हाँ। मार्मिक हे। हमन कवि बिरादरी के ये दायित्व हे। हाँ। हमर वरिष्ठ मन कहे भी हे कि केवल मनोरंजन न कवि के धर्म होना चाही, हाँ। कविता म उचित उपदेश के भी मर्म होना चाही। सही बात, सही बात, बहुत बढ़िया। बिल्कुल। बहुत बढ़िया ये करिन, लेकिन एतेक ज्यादा आप उपदेश देहव तो उपदेश देवइया मन के भी का होथे, हाँ। एला सुनव। हाँ, हाँ। कुकरी हा कुकरा ले कहिस कि हाजी, अतेक तू दुनिया ला जगाथा, हाँ। तुंहर बांग बिना दुनिया नहीं जागे, नहीं जागे। नहीं जागे। फिर तुंहला काट डारथे, त तुम का ये सब का बेसना करथव? हाँ। अदे एतेक नेक के काम काबर करथव? हाँ। कि तुंहला काट खाएं? त बड़ा विनम्र भाव से कुकरा कहिथे, पगली, दुनिया ला जगाए वाला मन के ऊपर यही हाल हे। यही हाल हे। ओमन के यही हाल होथे। सही बात, सही बात बोले। सही बात। त एक जगह आए के महूँ एक काम कर देत हूँ। स्वागत है भैया, स्वागत। शराबबंदी ऊपर। फेर भैया, जगात हो आप मन, लेकिन हमन आप ला वो हाल होन नहीं देन। नहीं होन देन। धन्यवाद, आप मन बचा लेहो। कि दारू मऊहा छोड़, छोड़ दे लंदी फंदी। वाह। दारू मऊहा छोड़, छोड़ दे लंदी फंदी। बिगड़त हे घर बार, उड़ा झन बन फुरफुंदी। अउ पी के आबे रोज, तोर घर हा बुड़ जाही। पी के आबे रोज, तोर घर हा बुड़ जाही। अउ लागा बाझा फेर मुड़ी मा तोर लदाही। अउ नोनी बाबू तंग, परिवार के का हाल होथे? हाँ। कि नोनी बाबू तंग, तंग हे तोर सुवारी। अउ महतारी तो छोड़, परोसी देवय गारी। अउ गली गली मा शोर, तोर दारू के चर्चा। चर्चा। गली गली मा शोर, तोर दारू के चर्चा। आय चवन्नी तोर, रुपया करथस खर्चा। सही बात है, हाँ। अउ बाढ़े लइका तोर, अब ये संस्कार म कइसे चले लग जाथे कि बाढ़े लइका तोर, चाल मा कमहू चलही। अउ जिनगी मा तैं जान, भला वो मन का करही। करही। अउ करथस झगरा रोज। हाँ। हम सब देखथन, हाँ। हमर चारों कति जो बगरे हे तेला, कि करथस झगरा रोज, कहाँ ले सुम्मत आही। करथस झगरा रोज, कहाँ ले सुम्मत आही। भुगते परही फेर, जान ले इज्जत जाही। सही बात है, सही बात है। भुगते परही फेर, जान ले इज्जत जाही। बहुत बहुत धन्यवाद। अब मैं पुनः अंतिम दौर हमन चलाना चाहत हन, जेमा हमर हास्य व्यंग के कवि आदरणीय हमर जितेंद्र वर्मा खरखेटिया जी हवय, बालको कोरबा ले। उन ला मैं आमंत्रित करत हूँ कि अंतिम कवि के रूप में, अंतिम रचना के रूप में बहुत बढ़िया। अपन रचना पढ़ें। बहुत बढ़िया। स्वागत है, स्वागत है। स्वागत है, धन्यवाद। ये जग मा जोगी मिले, हाँ। चंदन माथ लगाय, अउ सादा फरिया बड़ फभे, भीतर मैल भराय। वाह, क्या बात। मन के मैल ला धोए के, ये होरी त्योहार। हाँ। अउ रंग मया के ले चुपर, ईर्षा द्वेष ला बार। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। होली के तिहार तो हो जथे, हाँ। मना लेथन, हाँ। लेकिन आदमी में का परिवर्तन होथे, का संस्कार जागथे, का होथे, एला एक ठन गीत के माध्यम से। स्वागत है, स्वागत है। होगे, होगे होरी के तिहार गा, हाँ। कखरो बदलिस न आदत व्यवहार। वाह, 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 वाह। वाह, वाह। होगे, होगे होरी के तिहार गा, कखरो बदलिस न आदत व्यवहार गा। हाँ, हाँ। करू बोली मा अउ केरवस रच गे। हाँ। होरी के रंग हा टोंटा म फंस गे। क्या बात। करू बोली मा अउ केरवस रच गे। होरी के रंग हा टोंटा म फंस गे। दू गारी वाले भांजे चार गा। वाह, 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 वाह। पहली दू ठन गारी देत रहिस। हाँ। चार ठन दे। चार ठन गारी दे। तो दू गारी वाले भांजे चार गा। कखरो बदलिस न आदत व्यवहार गा। टेड़गा रेंगैया हा, टेड़गा रेंगैया हा, अउ टेड़गा होगे। दाई ददा बाप बाई अउ सुख भोगे। टेड़गा रेंगैया हा अउ टेड़गा होगे। दाई ददा बाई अउ सुख अउ दुख भोगे। अभो खड़े हे वो मुंह फार गा। वाह, वाह, वाह। कखरो बदलिस न आदत व्यवहार गा। अब ये बात ला देखो, जेन चलते छो देखा तो रास्ता में मिल जाएगा। कि पौवा पियैया हा अद्धी गटक दी। हाँ। पौवा पियैया हा अद्धी गटक दीस, अउ कुकरी खवैया हा बोकरा पटक दीस। वाह, वाह, वाह। पौवा पियैया हा गटक दिस, अउ कुकरी खवैया ह बोकरा पटक दिस। वाह। खुराक बढ़ गे। कोटा के कोटा गय बाढ़ गा। वाह, क्या बात है। बदलिस न आदत व्यवहार गा। घर मा खुसर के बरा भजिया झोरे, दाई ददा भाई बहिनी ला छोड़े। हाँ, हम दो हमारे दो बस चलत हे। घर मा खुसर के बरा भजिया झोरे, दाई ददा भाई बहिनी ला छोड़े। अरे फोकट होगे ते नून दार गा, वाह। बदलिस न आदत व्यवहार गा। अब भारी चलत हवे ऑनलाइन होली। हाँ। ये ऑनलाइन होली, घरे में खुसर के होली चलत सही बात है ना? भारी चलत हवे ऑनलाइन होली, अउ फोटो के चक्कर में खुदे रंगे चोली। हाँ। अउ कहाँ होवत हे रंग के बौछार। वाह, क्या बात। वाह भैया। बदलिस न बढ़िया, बढ़िया, व्यवहार गा। अउ मनखे ह मनखे बर बन गे हे बाधा। मनखे ह मनखे बर बन गे हे बाधा। कान्हा ह कंस लगे पुतना कस राधा। वाह, वाह, वाह। कान्हा ह कंस लगे पुतना कस राधा। प्रेरणा। पुआलिन के बंठाधार। वाह, वाह। ककरो बदलिस न आदत व्यवहार गा। होरी म रहि रहि के सत हा जरत हे। हाँ। सत के जीत होय रिहिस ओ दरी। हाँ। लेकिन ए दरी का होथे कि होली म रहि रहि के सत हा जरत हे। हिरणाक्ष दानव मन के करत हे। अउ फोकट छेना लकड़ी दिए बार। वाह, वाह, वाह। अउ बदलिस न आदत व्यवहार गा। तो एक संदेश हे कि तिहार रीते तिहार सीख हे। छत्तीसगढ़ के चाहे भारत के सबो तिहार में एक रीत हे, सीख हे, ओला अपनाए लगही। तो तिहार रीते तिहार सीख हे, मया अउ मीते गाए के गीते। अउ मना तिहार जिनगी संवार गा, ककरो बदलिस न आदत व्यवहार गा। होगे, होगे होरी के तिहार गा, ककरो बदलिस न आदत व्यवहार गा। वाह, संगवारी हो, हमन ला अपन आदत ला बदलना हे। ये होली बर ये संकल्प लेना हे। अउ न्यूज़ 36 के जम्मो संगवारी मन जेन हमर संग जुड़े हे, ओमन ला सादर नमन हे, सादर धन्यवाद हे। अउ होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। जय जोहार। जय जोहार। बहुत बढ़िया बात आप मन कहे हव वर्मा जी, बहुत सुघर कविता आप मन के रहिस हे। अउ सितो बात हे के हाँ भैया। कतको कन तिहार नहाथे अउ हर तिहार के संदेश होथे। हमर देश में जतका भी तिहार मनाथन, हमर छत्तीसगढ़ में जतका तिहार मनाथन, सबके एक ठी संदेश हे। बिल्कुल। अउ एक दूसर ला हम संदेश ला जरूर बांटथन, फेर ओला अपनावन नहीं। अपनावन नहीं। त ओला अपनाए ह अब्बड़ जरूरी हे। अउ संगवारी हो, देखा कतका बढ़िया बढ़िया रंग हमर कवि मन लेके आए रहिस हे। छत्तीसगढ़ के रंग हे, छत्तीसगढ़ी के रंग हे, अउ एमा आप मन ला बोर बोर के रंग लगाइस हे, अउ बड़ सुघर लागिस हे। त सबले पहिली तो मैं अपन कवि भैया मन के बहुत बहुत धन्यवाद करत हौं कि आप मन अपन कीमती समय ला निकाले हव अउ होली के बेरा म, होली के रंग म हमर दर्शक मन ला रंगे हव। एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, आज होली के तिहार हे, त होली खेलव, बढ़िया होली खेलव, लेकिन सचेत होके होली खेलव। अइसन बुता झन करव जेकर ले ककरो नुकसान होवय, कहूँ ला कुछ परेशानी होवय। तो बढ़िया होली मनाओ, होली के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। न्यूज़ 36 के पूरा परिवार कति ले आप मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ अब हमर जाए के बेरा हो गए हे, हमन ला देवा विदा। बढ़िया होली मनाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हमरो सीना। सीना। धन्यवाद। क्या बात। बहुत सुघर कविता भैया, बहुत सुघर प्रस्तुति अउ बढ़िया बढ़िया बात ला कविता के माध्यम ले आप मन कहा था। धन्यवाद। बहुत मन ह प्रसन्न हो जाथे, जुड़ जाथे सीधा। अउ होली के बेरा हे, होली के मजा, फाग के मजा हमर संगी संगवारी मन लेवत हे, हमर दर्शक मन लेवत हे। अउ अजी हमर कवि भाई मन जावत नइ हे कहूँ, अजी तो अउ बाँचे हेवय। आपो मन कहूँ झन जाहा, थोरकन बेर म लहुट के फेर आवत हन। देखत रहव हमर खास कार्यक्रम माते हे होली, आपके अपन चैनल न्यूज़ 36 म।